अस्सलाम वालेकुम दोस्तों, माइक्रोसॉफ्ट एक्सेल जे ट्यूटोरियल में तव्हांखे खुश आमदीद। ही एडवांस जेको ट्यूटोरियल स्पेशली छा ठाहियो जेके ऑलरेडी जेके एक्सेल वग़ैरह ॼाणनि था उनखे बेसिक उन्हनि जा ऑप्शन जेके बि हूंदा आहिनि क्लियर हूंदा आहिनि। ऐं जेकॾहिं बेसिक ऑप्शन तव्हांजा क्लियर न हुजनि त पोइ मुंहिंजो अॻु में जेका वीडियो ठहियलु आहे बिगनर्स जे लाइ उहो तव्हां ॾिसी वठोसि। उनमें तव्हांजा जेके बुनियादी जेके बि ऑप्शन्स हूंदा आहिनि उहो तव्हांजा इंशाअल्लाह क्लियर थी वेंदा। हाणे उनखां पोइ अचो एडवांस ते अचूं था। एडवांस में हाणे बेसिक में असां शेप जेको न ड्राइंग जा जेके शेप्स आहिनि उहे हिन में एक्सेल में एड करणु ऑलरेडी सिखी आया आहियूं। हाणे हिन शेप्स में उनखे वधीक कस्टमाइज़ करणु उहो हिन वीडियो में सिखंदासीं। इंसर्ट में वञोसि, शेप में वञोसि ऐं हितां खां ॾिसो जेके रिसेंट जेके यूज़ शेप्स आहिनि उन मां असीं रेक्टेंगुलर खयोंसीं। हाणे रेक्टेंगुलर शेप आहे, इन शेप खे असीं चेंज करे सघूं था, कंहिंमें बि असीं चेंज करे सघूं था। लेकिन हिन में ॾिसो कस्टमाइज़ जेको वधीक ऑप्शन कुझु असांखे ॾिए थो। हिन में ॾिसो हिकिड़ी तव्हांखे जेको टुबको तव्हांखे यानी येलो कलर जो तव्हांखे टुबको हिते ॾिसे पियो, इहो असांखे वधीक हिनखे कस्टमाइज़ करण जो ऑप्शन्स ॾिए थो। यानी तव्हां असांजा कॉर्नर्स ॾिसो, हिन में जेके हिन शेप आहे राउंड रेक्टेंगल आहे, उनखे राउंड में असांखे वधीक हिनखे कस्टमाइज़ करण जी असांखे सहूलियत ॾिए थो। दोस्तों कुछ ॿिया शेप असीं हिन में एड था करे वठूं। सपोज हाणे दिलि जो शेप आहे, दिलि जे शेप उहो एड करूंसि था। इन खां पोइ हिकिड़ो स्टार आहे, स्टार उहो एड करूंसि था ऐं हिकिड़ो वरी वधीक कुंडनि वारो स्टार बि एड करे वठूंसि। मेन मक़सदु तव्हांखे कस्टमाइज़ेशन जो ॿुधाइण जो आहे। ठीकु आहे, थोरो ज़ूम खे नंढो करे वञूं था। हाणे असीं दिलि जीअं फिक्स हिकिड़ो शेप आहे, हिनखे असांखे कस्टमाइज़ जो असांखे नथो ॾिए ऑप्शन। लेकिन स्टार में जेको असांखे ॾिसो हीअ जेको असांखे ॾिए थो, तव्हां असीं हिनखे कस्टमाइज़ करे सघूं था। हिन में बि असीं ॾिसो हिनखे कस्टमाइज़ करे सघूं था। अच्छा, ये शेप्स अची वियल। हाणे शेप असीं कंहिं शेप खे असीं वापसी चेंज बि करे सघूं था, बदिलाए सघूं था। सपोज हाणे हार्ट टू हार्ट शेप खे हिनखे जेकॾहिं असीं चेंज था करियूंसि, हार्ट नंबर खे स्टार जे असीं शेप खे चेंज था करियूंसि, त असीं जेको वञो तव्हां फॉर्मेट में लिखो पियो एडिट शेप। एडिट शेप में तव्हां चेंज शेप में तव्हां कंहिंखे वरी तव्हां अप्लाई करे सघो था। ॾिसो हीअ वरी शेप चेंज थी वियो, जंहिंमें असांखे वरी कस्टमाइज़ेशन ॾिसो आणे सघूं था। इन खां अलावा असां जेके स्टार्स खे चेंज करियूंसि, जेकॾहिं त पोइ एडिट शेप में चेंज शेप में तव्हां कंहिं बि जेको शेप खे चेंज करे सघो था। हीअ बेसिक शेप्स हूंदा आहिनि। हा, हीअ स्टार बेस्ड जेके शेप हूंदा आहिनि, हीअ ॾिसो असांखे हीअ चेंज कर। असीं हिन में राइट क्लिक करे टेक्स्ट खे तव्हां एडिट करे सघो था। राइट क्लिक करियोसि ऐं लिखो पियो एडिट टेक्स्ट। तव्हां को बि टेक्स्ट एड करे सघो था। अच्छा दोस्तों, तव्हां शेप जेको हुनखे चेंज करणु ऐं हुनखे ॾिसो कस्टमाइज़ करणु, इहे तव्हां ॾिसी वठोसि। हाणे जेको अचूं था हिन कलर जे जेको चेंजिंग जे लाइ असांखे फॉर्मेट में असांखे हीअ कलर जेका आहे ऑलरेडी जेके आहिनि उहे असांखे थीम जेका ठहियल हुनजी मिले पई, ॾिसो असीं उन मां कलर को बि खणी सघूं था। उन में बि काफ़ी ख़ासा जेके प्रीसेट्स वग़ैरह ठहियल हूंदा आहिनि। या असीं हिन में कलर खां अलावा बि असीं हिनखे फिल करे सघूं था। सपोज असीं फिल करण जे लाइ ॾिसो हीअ पिक्चर असीं उहा फिल करे सघूं था, ग्रेडियंट फिल करे सघूं था, टेक्सचर फिल करे सघूं था। पिक्चर फिल करण जे लाइ पिक्चर ते क्लिक करियोसि, पंहिंजे कंप्यूटर मां फाइल का बि फाइल खणो। ॾिसो फ्रॉम फाइल लिखो पियो, कंप्यूटर में असीं फाइल खणूं था। असीं नेट तां नथा खणूं, वन ड्राइव तां नथा खणूं, त असीं फाइल में खणूं था। फाइल ते क्लिक करे असीं पिक्चर एड करे सघूं था। राइट क्लिक करे हिन में तव्हांखे टेक्सचर फिल करणु ॿुधायूं था। ॾिसो हीअ टेक्सचर आहे, को बि टेक्सचर असीं फिल करे सघूं था। मञोसि शेप फिल में, शेप फिल मां टेक्सचर बीठो आहे, टेक्सचर तव्हां फिल करियोसि शेप फिल में ऐं टेक्सचर ही बीठा आहिनि टेक्सचर। अच्छा, उनखां अलावा हिते हाणे टेक्स्ट जेको आहे इन टेक्स्ट खे बि असीं कस्टमाइज़ करे सघूं था। हाणे हिन टेक्स्ट खे कस्टमाइज़ जे लाइ पहिरीं हिन पंहिंजी प्रीसेट्स जेका बि असांखे ॾिए थो। सपोज असीं ब्लैक खणूं था, हिनखे जेकॾहिं फ़ॉन्ट वॾा करणा आहिनि त होम में वञो, होम में तव्हां हिनखे ॾिसोसि। उनखां अलावा हिनखे जेके आहिनि से विच में करण जे लाइ इहे ॾिसोसि ॿिन्ही साइडनि ते विच में थी वियो। इन हिसाब सां असीं शेप खे एड करे सघूं था। हिखां वधीक जेके लाइनूं तव्हांखे लिखणियूं अचनि तव्हां क्लिक करो ऐं एंटर दबायोसि। बेसिक शेप, शेप 1, शेप 2 वग़ैरह। तो दोस्तों तस्वीर खे हिन जेको शेप को कंहिं जेके माने यानी कि शेप खे डिज़ाइन खे खणी हुन में असीं तस्वीर असीं एड करे सघूं था। असीं में टेक्सचर फिल करे सघूं था। कलर खां असीं हुनखे कस्टमाइज़ कलर उहो बि असीं फिल करे सघूं था।
सपोज हाणे हिन जो हार्ट आहे हिन जो कलर असीं चेंज करणु चाहियूं था। ॾिसो हिन मां कलर चेंज करियोसि, नो फिल कंदा, नो फिल या मोर कलर मां वेंदा न, तव्हां वधीक हिन मां बि अञा कलर खणी सघो था, को बि कलर ॾिसोसि। सपोज हाणे हीअ कलर असीं ओके था करियूंसि, अञा इन कलर खे बि असीं हिन कस्टमाइज़ करे सघूं था। हिन कलर खे कुझु थोरो चेंज करूं था, ठीकु आहे। कलर आहे थोरो गहरो करिणो तव्हांखे, ॾिसो वञोसि तव्हां कस्टम मां तव्हां हिनखे ॾिसो गहरो करियोसि जेतिरो तव्हांखे पसंदि हुजे, ओके करियोसि। हीअ तव्हां हिन में ठाहे सघो था। इफेक्ट तव्हांखे ऑलरेडी मूं ॿुधायो शेप इफेक्ट में। अच्छा हाणे अचूं था हिन जी आउटलाइन। असीं आउटलाइन खे बि असीं हिनखे फिल करे सघूं था। असांखे आउटलाइन फिल जा बि असांखे ऑप्शन ॾिए थो। सपोज हाणे हिन जी आउटलाइन आहे, या हिन जी आउटलाइन आहे, असीं वञूं था शेप आउटलाइन में। शेप आउटलाइन में ॾिसोसि त हिन जा असीं आउटलाइन जो कलर कहिड़ो रखणु चाहियूं था। सपोज हीअ कलर आहे, लेकिन आउटलाइन बिल्कुलु ई आहे सनी आउटलाइन आहे। असीं हिनखे ॾिसो हितां वेट जो आउटलाइन जो ॾिसो वधाए सघूं था। ख़ुदि आउटलाइन खे बि असीं जेको सो कलर में न काफ़ी जेके असीं हिनखे मोर कलर में असीं जेको चाहियूं चूज़ करे सघूं था। ॾिसो मोर कलर में तव्हां पंहिंजो कस्टम कलर खणी हीअं जी हिन जी असीं आउटलाइन खे चेंज करे सघूं था। वेट तव्हांखे वधाइणो आहे आउटलाइन जो, यानी थोरी तव्हांखे वॾी नज़र अचे। ॾिसो ब्लू जी आहे, असीं चाहियूं था त हिन जो बि कलर असीं चेंज करे सघूं। दोस्त जेके असीं कलर जेके पंहिंजा कस्टम कलर जेके ठाहींदा आहियूं न, जेके उहे हिते असांखे लिस्ट में मौजूदु हूंदा आहिनि। असीं उन्हनि खे हिते आणे सघूं था। हिन जो आहे जीअं टेक्सचर आहे या पिक्चर आहे कंहिंजी असीं। अच्छा आउटलाइन असांखे न आहे करणी त नो लिखियोसि आउटलाइन, नो आउटलाइन। ॾिसो आउटलाइन असांजी हाणे हटी वई। दोस्तों हिन वीडियो में एतिरो ई बसि, यानी कि शेप जेको असां में पिक्चर कीअं एड कजे, टेक्सचर कीअं एड कजे। अच्छा नेक्स्ट वीडियो में तव्हांखे ग्रेडियंट जेके आहिनि, हिक खां वधीक जेके कलर फिल थियनि था, उहो तव्हांखे ॿुधाइबो आहे। उनखे वधीक कस्टमाइज़ अञा उनजा ऑप्शन्स हूंदा आहिनि, उहे तव्हांखे जेके सम्झाया वेंदा। तव्हां उनजे लाइ ॿियो असांजो वीडियो जेका ॿी आहे उहा तव्हां बिल्कुलु ॾिसिजो।